अता फरमाए। हिन भाई से कया पोइ दुआ घुराया हीअ वरी दुआ करे छॾिया जीअं तव्हां हुकुम कयो। अल्लाह साईं सभिनी बीमारनि खे सेहत कामिला आजिला मुस्तमिला दाइमा फरमाए। रात आहे 15 जी तकदीर मूंखे हुते बस करिणो कोन्हे कोन्हे त शब बरात जे बारे में कुझु तकलीफ़ थिए। मां आयतूं पढ़ियूं आहिनि उते त न करे सघुसि बयान कराइण जो तव्हांखे शौक़ु ॾाढो आहे। मां अॼु मञोमांव असां सैदनि खे बि मारे हो शर छा हुअं शर शीर ॿिन्ही में अचे थो। तव्हां जेके हिक में मुस्लिम कंदा आहिनि ॻाल्हि त पोइ विहांउ हुजे पोइ महिमान ताईं सभु गॾिजी विया चङे मुस्लिम बाक़ी छा में देरि आहे तीअं सभु इंतज़ाम थी वियो आहे भत बि रखिजी विया आहिनि कुंवार बि आहे घोट कोन थो लॻे। हिकिड़े ॾाहे हिकिड़े खे भला कुंवार जी उमिरि घणी आहे जे 20 साल खनि थींदसि जे वञ भला 20 सालनि वारो को छोकिरो वठी आहे त निकाह करायो। थोरो अॻिते वञी मोटी आहे चए हिकिड़ो न मिले त भला 10 वारा 2 वठी मगरिब सां जलसो आहे इसा बि थी वई हिन मगरिब में थी वञे हा इहो लाउड कोन्हे ॿिया त हाणे सभु इंतज़ाम आहिनि पंहिंजी मुंहिंजे साम्हूं पयूं लाउड कोन्हे। असांजो दोस्त हाफ़िज़ साहिबु आहे ख़ुशख़बर उहो चवंदो आहे देवबंदनि जी इहा निशानी आहे लाउड कमु न कनि सम्झो देवबंद जो तव्हां परे खां ई पाण खे पधरो करे छॾियो देवबंद जो जलसो लाउड न हलंदा परे खां एॾो आवाज़ मस्जिद में माण्हू हिकु ई न हुते नमाज़ पढ़ीसीं एॾो आवाज़ पियो अचे नमाज़ कोन पिया पढ़ी सघूं तव्हांजा लाउड कोन था हलनि। साईं असां कहिड़ो लाउड तहिड़ो ॿुधो गलो तहिड़ा वरी तव्हां ॻंढिया जोड़ आहियूं अलाह जे फज़ल। रात भलारी प्रोग्राम ख़ैरात जो वाइस मिठे क़ुर जो चओ सुभाणे अलाह। मां बि सीड़ी जी आहियां भाउ अब्दुल्ला मूंखे मानी बि खाराए छॾी चाहे चई त अञा थोरो फिकी घुराई आहियूं पर एॾो जहिड़ो शरबत हो तव्हां फिकी शरबत खे नहीं चवंदा आहियो छा? मूंखे नाले ख़बर कान्हे कान्हे वरी चए थो उन्हनि खे न ॿुधाए चाहे त मां मानी खाई आयो हा मां कोन थो ॿुधायां तव्हांखे लख लख मुबारकूं हुजनि जो हिन ख़ैरात जे प्रोग्राम में वाइज़ क़ुर में छॾियो। जाम माइट क्रिकेट मैच कराईंदा आहिनि मां हींअर पंहिंजे जी ॻाल्हि कयां सैयद फ़कीर अहमद शर भरो त कावी थी वञे मूं वारा क्रिकेट मैच कराईंदा आहिनि लख लख मुबारकूं उन्हनि दोस्तनि खे जिन मिठे क़ुर जो प्रोग्राम रखियो ख़ैरात जो प्रोग्राम रखियो। अल्लाह खां दुआ आहे अल्लाह ताला इन्हनि जी ख़ैरात खे क़बूल फरमाए मरहूम जी मग़फ़िरत फरमाए सदस क़ब्र जा मिड़ई मनाज़िल आसान फरमाए सदस जुमिले हसनात खे अल्लाह ताला क़बूल फरमाए। थोरियूं थकियूं जेकॾहिं कमज़ोरियूं कोताहियूं बि रहिजी वयूं त अल्लाह ताला उन्हनि खे बि नेकिन में तब्दील फरमाए। जो रात आहे लैलतुल बरात मुंहिंजी त खोड़ वेठा आहिनि असां वटि अॻे चवंदा हुआ ॼातिन वारी ईद साईं तव्हां वटि त कोन चवंदा अॻे चवंदा हाणे वरी फटाकनि वारी ईद अॼु मूं वटि मैसेज आहे ॾाढो सुठो हियां ठही पियो कि अॼो की राति इहा आहे तौबह जी राति वेहंदो त मां इनशाला सम्झाईंदुसि अलाह साईं मूंखे चवराईंदो हिन राति जा केतिरा ई नाला आहिनि लैलतुल बरात में
लैलतुल मुबारका बहन रात जो नालो आहे, लैलतुल मग़फ़िरत बहन रात जो नालो आहे, लैलतुल रिज़वान बहन रात जो नालो आहे, लैलतुल रहमत बहन रात जो नालो आहे। हा त फज़ल खे चऊं केतिरो वेहंदो त हीअं अखियूं पूरे ॾेखारी माना ख़तमु आहे। संतरो बधी आयो त मां बि घर खां वांदो आहियां, मूंखे कहिड़ो कमु आहे। प्रोग्राम ख़ैरात जो, वाइज़ मिठे क़ुरान जो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। शुरूआत कयां सलात खां। मुंहिंजी ज़ुबान ते आका इनामदार फ़ख़्र मौजूदात हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सभु जो सल्लल्लाहु साईं जो नालो मुबारक अचे त तव्हांजे ज़ुबाननि ते दुरूद शरीफ़ जारी थी वञे। महबूब फरमायो मन सल्ला अलैहि वाहिदतन सल्लल्लाहु अलैहि अशर सलवात। जेको मुंहिंजो उम्मती मुंहिंजे मथां हिकिड़ो दफ़ो सलात थो पढ़े त अल्लाह ताला उनजे मथां 10 रहमतूं थो मोकिले। असां घटि में घटि हिकु तस्बीह सुबुह हिकु शाम जो फ़क़ीरनि खे ॿुधाईंदा आहियूं। हे त हाणे पाण पीर थी वियो आहे, पढ़े थो अलाए कीअं थो करे हिकिड़ो दफ़ो दुरूद थो पढ़े त अल्लाह ताला हुनजे मथां 10 रहमतूं थो मोकिले। अल्लाह हुन जा 10 गुनाह माफ़ थो करे। अल्लाह ताला जन्नत में हुन जा 10 दर्जात बुलंद थो करे। इन करे दुरूद जी पार त वाइज़ जेको ॿुधो आहे मूंखे ख़ुशि कई त पाण खे पाण में ॾिसूं। बेटा साहिब रहमतुल्लाह अलैहि फरमायो त ओॾांहुं उथी ओर जेॾांहुं रायो रब जो। सलात था पढ़ो, पाण में कचहरी था कयूं। हे यार ख़िज़मतगार अथई असांजो, नालो कोन ॿुधाईं। पाणी झलियो पियो थियो, मां चयो हेॾी मानी ॾिसी न केरु पाणी पीअंदो की मां थक बसि मां बि कोन गिलास झलियो पियो थियो। ओॾांहुं उथी ओर जेॾांहुं रायो रब जो। 8 पहर उन्हीअ मथां पाण पंहिंजो घोर। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लून अलन नबी मंझ तराज़ू व तोर। आशिक अब्दुल लतीफ़ चए वेठो सॻो सोर सचे नबीअ ते सलवात जो। इन करे सलात जी पार त वाइज़ जेको ॿुधो आहे प्रोग्राम ख़ैरात जो, वाइज़ मिठे क़ुरान जो। फरमाई त इज़ा क़ुरिअल क़ुरआन फस्तमिऊ लहू व अंसितू लअल्लकुम तुरहमून। जंहिं वक़्तु मूं पुनः रब जो मिठो क़ुरान पढ़ियो वञे, ॿुधण वारनि जे मथां ॿुधी थियूं। पढ़ियो वञे रब जो क़ुरान, ॿुधण वारा हिकु त चुप करे वेहो, ॿियो दिलि जा कन खोले करे वेहो। लअल्लकुम तुरहमून, लाउड हले न हले, चुपड़ी करे वेही ॿुधणु तव्हांजो कमु आहे। दिलि जा कन खोले करे ॿुधणु तव्हांजो कमु आहे। फरमाए त लअल्लकुम तुरहमून, उमेद आहे त रब जे रहमत मथां झोलियूं भरे भरे करे उथंदा। कहिड़ा शेर यादि कया अथई जेके ॿुधाई सभु तक यादि आहिनि। बेटा साहिब तो फरमाए त नओं नियापो आयो राणे वटां रात। सुभान अल्लाह। ऐसे कंहिंजो नियापो आहे? नओं नियापो आयो राणे वटां रात। लधी से शाह अब्दुल लतीफ़ चए ॾातर कनऊं ॾात। कोन पुछियाऊं ज़ात जे आया से अची विया। लाहौरी रहमतुल्लाह अलैहि जो नालो ॿुधो अथव? अहमद अली लाहौरी रहमतुल्लाह अलैहि, जंहिंजे विसाल खां पोइ हुनजे क़बर मुबारक मां ख़ुशबू ईंदी हुई। एॾे कंडियारी में तमामु घणो ईंदा हुआ। पोइ उन्हनि जो को शागिर्द हाफ़िज़ जॾहिं ईंदो हो त साईं जन उथी बीहंदा हुआ। चओ खड़े सुभान अल्लाह। होॾा जो चवंदा हुआ हिकु ॾिठोसीं क़ुर ॿियो सैयद। तव्हां सॼे ॻोठ में कुल माण्हू इहे आहिनि। क़ुर जो हाफ़िज़ आहे, सैयद बि आहे, मां 5 त नी अञा ताईं सुठो मूंखे पंहिंजो अलीअ ताईं यादि आहे। बसि सॼे ॻोठ जा आया कूड़ था न लाहौरी रहमतुल्लाह अलैहि तशरीफ़ फरमा थींदा। शागिर्द को हाफ़िज़ ईंदो हो त साईं जन उथी बीहंदा हुआ। साईं जन रोईंदा हुआ, साईं जन जा शागिर्द रोईंदा हुआ।
साईं तव्हां असांजा उस्ताद, तव्हां असांजा मुरब्बी, तव्हां असांजा मुर्शिद। साईं असां था अचूं, तव्हां असांखे शर्मसार करे था विझो, तव्हां असांजे लाइ उथी था बीहो। साईं जन फरमाईंदा पुटु तव्हांजे करे थोरी थो उथां, जेको 83 पारा पुनल रब जो क़ुरान तव्हांजे सीने में महफ़ूज़ आहे, मां उनजे एतिराम में उथी थो। अने मुंहिंजे एतिराम वाला उथी नथा बीहो त घटि में घटि ॿुधो त चुप करे। वहदहू ला शरीक लहू चओ चवंदो आओ, फर्ज़ वाजिब सुन्नतूं तन्हा तरक मपाए, तोबह संदी तस्बीह पढ़ी सा पुजाए, प्रिय संदी हीअ ॻाल्हि सा हीअं सा हंडाए। इन्ही ॾिनियूं नागा पंहिंजे नफ़्स खे का सही वाट समाए, त संदी दोज़ख बाहि तो आॾो ई न अचे। अलाए केतिरो वेहंदो त उन हिसाब सां हलां। कलाक वेहंदो, महिरबानी हींअर घणो टाइम थियो आहे? 15 मिंट थी विया आहे त उहो ई कोड़ो थोरो खड़ो आहे। हुजूर जो शागिर्द उबय बिन काब क़ुरान जो कारी, महबूब मोहम्मद मुस्तफ़ा हिकिड़ो दफ़ो पंहिंजे शागिर्द उबय बिन काब खे चयो पुट इक़रा अलैहिल क़ुरान, सोना मूंखे रब मिठे जो क़ुरान त पढ़ी ॿुधाए। सम्झो था बाबा? काइनात जो सरदार, नबियन रसूल जो सरदार, अव्वलीन आख़िरीन जो सरदार, नूर बशर जो सरदार, मिठो मोहम्मद रसूलुल्लाह। साईं अल्लाह मिठे तव्हांजे मथां 83 पारा क़ुरान नाज़िल फरमायो आहे। साईं तव्हां क़ुरान पढ़ो त असां तव्हांजा उम्मती, तव्हांजा ग़ुलाम, तव्हांजा सहाबा तव्हां खां क़ुरान ॿुधूं। हुजूर फरमाए पुनल रब हुकुम कयो आहे त उबय बिन काब खे चयो त उहो क़ुरान पढ़े। मां मुस्तफ़ा बि हुनजो क़ुरान ॿुधां त पुनलो रब बि हुनजो क़ुरान ॿुधे। सम्झ वारा आहे कान। हुजूर जो शागिर्द हो न साईं, हो बि हुजूर जो तरबियत याफ़्ता हो न। चइसि अल्लाह सम्मानी, साईं अलाह सफ़ा मुंहिंजो नालो खयो छा? तव्हांजो था चओ त पुनल रब चयो आहे त उबय बिन काब खे चयो त उहो क़ुरान पढ़े। तूं मुस्तफ़ा बि हुनजो क़ुरान ॿुध, मां पुनल रब बि हुनजो क़ुरान ॿुधां। अल्लाह सम्मानी, साईं भला अलाह मुंहिंजो नालो खयो आहे छा? साईं फरमाए नाम अल्लाह सम्माक। हा पुट उबय बिन काब, पुनल रब तुंहिंजो नालो खणी चयो आहे त उबय बिन काब खे चओ त क़ुरान पढ़े। तूं मुस्तफ़ा बि हुनजो क़ुरान ॿुध, मां पुनल रब बि हुनजो क़ुरान ॿुधां। कहिड़े इख़लास सां उहो क़ुरान हूंदो? सुभान अल्लाह चओ। दुआ कर त अल्लाह ताला तव्हां असांखे बि अहिड़ो इख़लास अता फरमाए। अलाह वटि अजीब लफ़्ज़ चया, ख़ुदा करे मूंखे अचनि, तकिड़ो टाइम त गुज़री वियो। खुलूस दिल से हो सजदा तो उस सजदे का क्या कहना। सुभान अल्लाह से वाह जी चाहन ठहरायो है। सुभान अल्लाह लेट भरे हैं अदा। सुभान अल्लाह मना धो तो के दिया। सुभान अल्लाह खुलूस दिल से हो सजदा तो उस सजदे का क्या कहना। वही काबा सिर्फ आया जहां हमने जबी रख दी। तुम्हें जो सर बसजदा कभी हुआ तो जमीन से आने लगी सदा। तेरा दिल तो है सनम आशना, तुझे क्या मिलेगा नमाज में। बेटा साहब रहमतुल्लाह अलैहि बरसां बैठो, मां हिकु लफ़्ज़ ॿियो चई वञा, मूंखां विसरी था वञे। साईं सोन मिलंदो सोन वारे वटां, लोह मिलंदो लोह वारे वटां, गाह मिलंदो गाह वारे वटां, वखर मिलंदो वखर वारे वटां, अल्लाह बि मिलंदो अल्लाह वारे वटां, इख़लास बि मिलंदो इख़लास वारे वटां। इहो सम्झियो त गंज आहे। अल्लाह पाण चयो या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह वकूनू मअस्सादिक़ीन। ईमान वारो तक़वा इख्तियार कयो ऐं सचनि जो साथ ॾियो। सुभान अल्लाह।
चलो तो कुछ नहीं कर तुम के यहाँ बेटा के दो बेटा साहब रहमतुल्लाह ने फरमायो तो या वे हुपिरिन वक्त या कर पिरिन जी पचार मुझे सॼे वाइज़ जो ख़ुलासो मां तव्हांखे ॿुधायो वाइज़ जो ख़ुलासो न मां पंहिंजी पूरी ज़िंदगी जे मुताले जो ख़ुलासो तव्हांखे ॿुधाए थो वञा तव्हांजो ख़्यालु लाइ काॾे आहे भई हलंदी अञा अहिड़ी त हूंदी त ॿ टे कोप या वे हुपिरिन वक्त अलाह जो ईमान वारो तक़वा इख्तियार कयो मुंहिंजो सचनि जो साथ ॾियो मुंहिंजो दोस्त माना कंदो आहे त सचनि सां गॾु रही पओ तूं महीने ते बि मां करे त कोन थो अचे पाण पीर थी वियो या वे हुपिरिन वक्त या कर पिरिन जी पचार इन्हनि ॿिन्ही खां धार असल कादिर न करे कंहिंखे तो तो शुक्र मिलियासीं सुपरी जहिड़े जानिब यार अचे पोइ वरी तूं मूंखे चवंदा मां क़बूल ॿुधाए न शहर जो मां चयो मां त क़ुर जी आयत आहे मां क़बूल ॿुधाए हे मूंसां गॾु हिकिड़े जलसे ते वियासीं त मां चयो मां आहियां पुराणो हाफ़िज़ मां क़बूल वारो हाफ़िज़ उथी चईसीं मां क़बूल वारो हाफ़िज़ मरी आहे मां बाद चई त मां ॿुधाए पोइ वरी शहर जो महिरबानी साईं गला कला शुक्र मिलियासीं सुठे पियो हलंदो मुड़ंदो कोन पर उते बास साईं त लिखी मारे शुक्र मिलियासीं सुपरी जहिड़े जानिब यार वेहे जिन जे भट में कोड़े थिया करार धणी कर मधार पाड़ो तिन पिरनि खां वो अर्ज़ बि कयो त इख़लास बि मिलंदो इख़लास वारे वॾा अलाह बि मिलंदो हा न मां मिस्किन पुछंदी मैं शेर पढ़ियो तकीर करे मां लफ़्ज़ ॿ टे रुकंदा शेर ते हो लिखायो मां चयो त अल्लाह अल्लाह करने से अल्लाह न मिलेगा खुदा करे मूंखे अचे अल्लाह अल्लाह कहिड़ो अल्लाह वारो थो चए मां त गुनाहगार आहियां साईं अल्लाह अल्लाह करने से अल्लाह न मिलेगा अल्लाह वाले हैं जो अल्लाह से मिला देते हैं जो चाओ पाए मन में सन्हो कटियो जन तन जो सराफन दुकोई दाखिल न कयो महबत पाए मन में रंधारोड़िया जन तन जो हो काॾे वियो आहे शिको न पियो आहे रात मुंहिंजे बरसां अचो न तखे के वेठो भॼन में सोला महबत पाए मन में रंधारोड़िया जन तन जो सराफन अण तो योई अघायो अल्लाह ताला तहां असांजो अण तो योई अघायो हुजूर बि फरमायो त अल्लाह खां जन्नत घुरंदा कयो रब जन्नत अता कर पर बग़ैर हिसाब किताब छो जॾहिं हिसाब थियो न हुजूर फरमायो हिसाब केरु ॾेई सघंदो साईं फरमायो जो हिसाब थियो सम्झो फाथो दुआ कयो अल्लाह ताला बग़ैर हिसाब किताब जे जन्नत में सम्झो अता फरमाए वो देखो भॼण वारे पैकेज खे सुनो भला बाढ़ा बि हुन जा हिन भलारी रात में जे रहम करे माफ़ करे छॾे हुन खां को पुछण वारो त कोन्हे ला युसअलु अम्मा यफ़अलु व हुम युसअलून फरमाए त को मूंखां पुछण वारो न आहे सारी काइनात खां पुछण वारो मां आहियां प्रोग्राम ख़ैरात जो मां आयत बि पढ़ी कुल्लु मन अलैहा फ़ान अल्लाह से फरमाए जेका बि शइ आहे उहा फना थी 50 साल 60 साल 70 साल में खे जहान छॾियऊं न सही कुल्लु मन अलैहा फ़ान वयबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलालि वल इकराम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फरमाए त रहंदो रब बाक़ी कुल्लु फना असां बेशक न मौत अहिड़ी अटल हक़ीक़त आहे फ़क़ीर साहब
हिन दुनिया में हिन दौर में मां पाण गुनहगार अखियुनि सां ॾिठा कननि सां ॿुधा अहिड़ा बि लानती आहिनि जेके त चवंदा अलाह ई कोन्हे अहिड़ा बि आहिनि जेके नऊज़ बिल्लाह चवंदा हुज़ूर ते नबूअत ख़तम न आहे ग़ुलाम कादियानी नऊज़ बिल्लाह ते आहे अहिड़ा बि के आहिनि जेके चवंदा नऊज़ बिल्लाह हुज़ूर जा सहाबा फिरी विया वॾियूं बीमारियूं आहिनि पर मौत सोना अहिड़ी अटल हक़ीक़त आहे अॼु ताईं हिकु बि अहिड़ो न आहे जेको मौत जो इनकार करे छो त मुशाहिदे जी शइ आहे ॾाढो हलियो वियो ॾाढो बि हलियो न हुनजो चाचो हो कॾहिं ॾाढो हो कॾहिं भाउ हलियो वियो मौत अहिड़ी अटल हक़ीक़त आहे को इनकार कोन थो करे रहंदो रब बाक़ी कुल्लु फना अजाई अना आहे हिन इंसान खे फानी रे फानी दुनिया दम न हिकिड़ो लटे लोढ़ लतीफ़ चए जोड़ींदई जानी आशिक़ अब्दुल लतीफ़ चए गोॾर ऐं कानी आहे सिर सभ कई मूंखे ॿुधायो भाऊ गुलाम अब्बास काबिर जी तव्हां साईं रुॻो बेत पढ़िया त मां अॼु क़ुर थो पढ़ां कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत सुम्म इलैना तुरजऊन कारी जे बरसाति पुछां कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत क़ुर में केतिरा दफ़ा आयो आहे कारी वेठो आहे इहो 15 सदी जो कारी आहे मां थो ॿुधायां भला पर पोइ हिकिड़ी हेठो जे 4 दफ़ा केथा लफ़्ज़ जी इन त ॿुधल आहे हा तॾहिं मां पढ़ियल आहे क़ुरान पाक में कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत 3 दफ़ा आयो आहे मां 3 पढ़ी थो वञा पोइ चोथों भली ॿुधाए चोथों सिपारो कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत व इन्नमा तुवफ़्फ़ौना उजूरकुम यौमल क़ियामति फमन ज़ुहज़िहा अनिन नारि व उदख़िलल जन्नत फ़क़द फ़ाज़ वमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर 17 सिपारो सूरत अंबिया साईं कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत व नबलूकुम बिश्शर्रि वल ख़ैरि फ़ितना व इलैना तुरजऊन यार रमज़ान ही हाफ़िज़ है त हाणे त तयारी कयो न हाणे रमज़ान मथा आहे बाबा साईं रहमतुल्लाह अलैह मूंखे आबा पढ़ी तो क़ुरान जे बल्कि तो या मदून त मदून था समझो तहां बोर को या मदून त मदून वारा हो जा एक ही सिपारो सूरत अनकबूत सही कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत सुम्मा इलैना तुरजऊन मूंखे ज़हन में 3 चोथों हुजे त भला वल मां सम्झा तो न हूंदो इंशाअल्लाह हूं तो त ॿुधाए हूं तो ॿुधाए तयारी करे हथ लॻल आहे मां त कॾहिं बि न हूंदो इंशाअल्लाह हर हिकु महबूब मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु सम्झाइण ख़ातिर साईं पंहिंजनि ग़ुलामनि पंहिंजनि शागिर्दनि ताबेदारनि खां पुछो पुट मौत कीअं था सम्झो हिकिड़े चयोसीं सुबुह जो उथंदो आहियां पक न हूंदी आहे शाम थींदी अॻई अलाए कुन रब मूंखे पाण ॾांहुं घुराए वठंदो ऐं असां छा चवंदा आहियूं ॿिए खां पुछो पुट तूं कर ख़बर जेसि मां ईअं सम्झां सिज लथो ख़बर न आहे फजर ताईं जहिड़ो हूंदुसि अॻई पुन रब मूंखे पाण ॾांहुं घुराए वठंदो पुट एॾियूं तमन्नाऊं एॾियूं तव्हांजूं आरज़ूं मां महबूब मोहम्मद मुस्तफ़ा निमाज़ बरकातूं नियत कंदो आहियां हिकिड़े पासे सलाम वराईंदो आहियां पक न हूंदी आहे त ॿिए पासे सलाम वराईंदुसि अलाए पुनः रब मूंखे अॻई पाण ॾांहुं घुराए मनी तव्हां पाण वियो त मौत आहे बि अटल हक़ीक़त डरंदो बि न उन तयारी करणु खपे की न दुआ कर त अलाह ताला हिन दुनिया जी मुख़्तसर ज़िंदगीअ में मौत जी तयारी करण जो तौफ़ीक़ अता फरमाए बेटा साहिब फरमायो साईं कतण जी कान करी सुते साही हॾ कतण जी कान करी सुते साही हॾ सुबुह ईंदई ओचितो ईद उघारनि गॾु जिते सरतियूं कंदई सॾो उते सिकंदीअ सींगारन जिते सुतीअ संझे ई मुंहुं वेढ़े मुंहनि जी
ओ जागा अखियुनि खे ॼाॾई न ॾेई हथा तो पेई थी कचो के चिन खे करी जॾहिं साथ न थिए आहिनि खंदियूं साईं हिते हा सॻोरे जो हुकुम आहे ईअं न चओ त क़ुर न पढ़ंदुसि क़ुर बि जॾहिं साथ न थिए सॾ कया त ॿुधी न ॿोड़ी हमराही होतनि सां तो जूदऊं न जोड़ी हाणे डाह कुन जोड़ी थी रंधनि ते रीहूं करी पोखणी अथई त पोखिन त वींदई वेल टरी चयूं जो तो शहर उठायो अथई उन मरहूम जे शान में ॿुधाईं त कोन पोखणी अथई त पोखिन त वींदई वेल टरी पाणी थींदुई पोइरो सुकी थींदई सोक जिते लुणंदो सारो लोक उते सिकी मतां हिकु संगल आऊं न कढियसि पिणीअ सां उमिरि तां वेई विलीअ ॾींहं विॼाइया सरतियूं सभेई हाणे पीढ़ीअ में पेई थी अखियूं आरीअ ॾेखण हिकिड़ो न पढ़ां जहिड़ी आयसि जीअं तहिड़ी वञा तन ॾे राति पराए राज में हूंद न पवे मींहं आशिक़ अब्दुल लतीफ़ चए कंधु खणंदसि कीअं मन मारूअड़नि जे असांजो इब्न फाज़ नक्शबंदी मां ग़ालिबन हालाणी वारे सादियाणी इज्तिमा में बयानु कयो असांजो नक्शबंदी सिलसिले जो बुज़ुर्ग हो जॾहिं हुनजो पोयों टाइम हो दम हिन जो परवाज़ करण वारो हो अल्लाह ताला मलाइकनि खे हुकुम कयो त जन्नत जा 8 ई दरवाज़ा खोलाए हिनखे जन्नत जो सैर करायो चओ सुभान अल्लाह दुआ कर त अल्लाह ताला तव्हां असांजो ईअं ख़ात्मो ईमान ते करे सिंधियुनि जा खिल तॾहिं जॾहिं खटिजे साईं मौत जॾहिं ईमान ते थिए इहो माण्हू कामयाबु थी वियो न साईं हीअ सारी ज़िंदगी जी महिनत आहे इन करे न ख़ात्मो ईमान सां थिए अल्लाह वारो उहो त हो अल्लाह जी रज़ा जो तालिब उहो त अल्लाह जी मोहबत में गिरफ़्तार हो जन्नत रसी मुंहुं हेॾे करे बीह रहियो ॾिसे मां जन्नत छा कंदुसि चओ न सुभाणे अल्लाह अरबीअ में शेर थी ख़ुदा करे मूंखे अचे या रब इनकान मंज़िल मोदी सलीम आहे न या रब इनकान मंज़िलत हाफ़िज़नि खे त चुप कराए छॾे मां मौलवियुनि खे जीअं चऊं या रब इनकान मंज़िलती फिल हुब्बि इंदकुम मा क़द रअयतु फ़क़द ज़य्यतु अय्यामी मुंहिंजा मौला मां सारी ज़िंदगी जेका तोसां मोहबत कई जेको तोसां मां इश्क़ कयो उन्हीअ मुंहिंजे मोहबत उन्हीअ मुंहिंजे इश्क़ जो जेकॾहिं तो वटि बदिलो इहो वादो जन्नत जा 8 ई दरवाज़ा खुली विया फ़क़द ज़य्यतु अय्यामी मां त ईअं थो सम्झां त मां पंहिंजी ज़िंदगी ज़ाया करे छॾी मूंखे जन्नत छा कंदुसि मूंखे त तूं खपी न मूंखे त तुंहिंजी रज़ा खपे न मूंखे त तुंहिंजो लिकाउ खपे न मूंखे त तुंहिंजो कुर्ब खपे न मूंखे त तुंहिंजी मारिफत खपे चओ सुभाणे अल्लाह उलमा लिखियो आहे इहे लफ़्ज़ चई नूरी तजल्ली आहे हिन जो दम परवाज़ थी बेटा भरिसां वेठो अथई वकील साहिब चवंदो आओ न कढियसि पिणीअ सां पोयों थियो पसाहो आओ न कढियसि पिणीअ सां पोयों थियो पसाहो सिका थी सकरात में रोयो पुछारा आशिक़ अब्दुल लतीफ़ चए साल न वञे मिसाह धारा पसर पिणीअ जे फरीदुद्दीन अत्तार रहमतुल्लाह अलैहि नालो ॿुधो हुन खां ॿियो हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां अल्लाह वारो हीअं वञे पियो पंहिंजे ख़्याल में चओ सुभाण अल्लाह पर दिलि जो कनेक्शन पुठियां रब सां असांजा बुज़ुर्ग फरमाईंदा हथ कार वल दिलि यार वल हथ कार सां दिलि यार सां कीअं दिलि में थियुसि मुंहिंजा रब तूं मूंखे कीअं मिलंदे पंहिंजी क़ीमत त ॿुधाए चओ न सुभाण अल्लाह मूं वांगुरु थोरो ई त चाहे दूध पती प्यार जाए सुभाणे अल्लाह चओ न साईं तुंहिंजी रज़ा मूंखे कीअं मिलंदी तूं मूंखे कीअं मिलंदे तुंहिंजी क़ीमत छा आहे ग़ैबी आवाज़ आयो त ॿई जहान ॾेई छॾे सम्झी अलाए कोन जहान त खोड़ आहिनि पर तुंहिंजे असांजे सम्झ ही जहान बि ॾेई छॾ हो जहान बि ॾेई छॾे बाक़ी कुझु बचियो अलाह वारो वजद में अची वियो अलाह वारो ख़ुशीअ में अची वियो जिते क़ीमत ख़ुदि हर दो आलम गुफ़्तई साईं पंहिंजी क़ीमत तो ॿ जहान लॻाई
कीमत खुद हर तो आलम गुफ्तई नरख बाला कुन के अरजानी हुनूज साईं तो चयो आहे त तुंहिंजी क़ीमत ॿई जहान छॾ न साब जे तूं पुनल रब मिली वञी त सौदो ॾाढो सस्तो आऊं न कॾहिं पिरीअ सां उमिरि तां वेई पढ़ी वियुसि विलीअ ॾींहं विञाइया सरतियूं सभेई हाणे पीरीअ में पेई थी अखियूं आरीअ ॾेखणा फरीदुद्दीन अत्तार रहमतुल्लाह अलैह अतुर फरोश हो साईं अतुर खपाईंदो हो बोली मता ते इतर फरोश वरी चुकू कढे सुभाणे साईं खे इतर बि चवण कोन पियो अचे तो अलाह वारो था जे लंघियो है दुकानदार हुआ शीशी छॾे अलाह वारो तूं दम कीअं ॾींदे तुंहिंजो त साहु शीशे में टंगियो पियो आहे तूं कीअं मरंदे त हो त पंहिंजे कम में हो न जीअं तूं मरंदे मां बि ईअं मरंदुसि चओ त जीअं तूं मरंदे ईअं मरंदे तूं चई हा चादर मथां ओढ़े थी त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह त दम परवास पोइ हिनखे चोट लॻी पोइ हिन तज़किरतुल औलिया किताब लिखियो एक दिन मरना है आखिर मौत है दादा अजीजुल हसन मजसूब रहमतुल्लाह अलैह कलेक्टर हो साईं वो जॾहिं हज़रत थानवी रहमतुल्लाह अलैह जो ख़लीफ़ो थियो साईं जी ख़िदमत में आयो कि हाणे मुंहिंजी उहा टर उहा हाणे मिस थी वई आहे मिस टर कलेक्टर जो हाणे टर मुंहिंजी हाणे उहा मिस थी वई आहे उनजो शेर आहे एक दिन मरना है आखिर मौत है कर ले जो करना है आखिर मौत है 50 साल 60 साल बाबा हे जहान छॾणो आहे न सही दुआ कर त अल्लाह ताला हिन दुनिया जी थोड़ी मुख़्तसर ज़िंदगीअ में आख़िरत जी तयारी करण जी तौफ़ीक़ अता फरमाए अल्लाह ताला आज़माईंदो अल्लाह जी सुन्नत मां छा कयां उन खां केरु पुछे अल्लाह आज़माईंदो आहे फरमाइते वला नबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफि वल जूअ व नक़सिन मिनल अमवालि वल अनफुसि वस्समराति वबश्शिरिस साबिरीन अदा सवाल पुछंदे या बोलू चवंदे ॿुधा अल्लाह तुझे मुंहिंजो सुन्नत मां आज़माईंदो आहियां أحسب الناس أن يتركوا أن يقولوا آمنا وهم لا يفتنون ولقد فتنا الذين من قبلهم فليعلمن الله الذين صدقوا وليعلمن الكاذبين तो फरमाया मुझे सुन्नत मां आज़माईंदो आहियां सुख ॾेई बि आज़माईंदो मां वटि दुख ॾेई बि हे मौत बि दुख आहे न साईं हे जुदाईअ जो सदमो आहे न साईं फरमाए त सुख अलाह ॾेव त शुक्र कजो सुख मिले त ऐं दुख मिले त दुख मिले असांजो कमु इहो हूंदो सुख मिलंदो त डांसूं हा साईं ऐं दुख मिलंदो त वरी राम भाट फरमाए लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम वलइन कफरतुम इन अज़ाबी लशदीद मां वाक़ियो ॿुधाईंदो त मूसा अलैहिस्सलाम वञे पियो उन रब सां गुफ़्तगू करण को वॾेरो हो उन मूसा अलैहिस्सलाम मूंखे चयोसीं रब सां जॾहिं गुफ़्तगू करी त रब खां पुछ के अर्ज़ु कजांइ त पंहिंजो नेमतूं बंदि कर बसि गंज थी वियो हाणे मूंखे वधीक ज़रूरत कान्हे आवा सम्झो था ॻाल्हि हे जो रब जी ज़ियारत करंदो त ज़ियारत में महू थी वियो हिन खां त ॻाल्हि ई विसरी वई जॾहिं मोटे पदाला चयोसि त मूसा साईं उन वॾेरे जो नियापो ठाहा साईं उन वीचारे चयो त नेमतूं पंहिंजूं बंदि कर असां हाफ़िज़नि खां सची ॻाल्हि मूं खां बि विसरी वेंदो आहे चवां थो त मां हाफ़िज़नि जो अबो आहियां हाफ़िज़नि खां बेसर थी वेंदी आहे आलिमनि खां बि बेसर थी वेंदी आहे मुफ़स्सिरनि मुहद्दिसनि खां बि बेसर थी वेंदी आहे ख़ुदि महबूब मोहम्मद मुस्तफ़ा खां बि बेसर थी पर जंहिंखां बेसर न थिए उहा ज़ात कहिड़ी आहे फरमाईंद वमा कान रब्बुक नसिया साईं हा हुन वॾेरे चयो हो त बसि नेमतूं पंहिंजूं बंदि कर को जवाब तो वठी वई फासी छा हुकुम वॾेरे खे चयो त जेसीं ताईं तो शुक्र करण बंदि न कयो आहे मां नेमतूं ॾियणु बंदि न कंदो शुक्र कंदो वेंदे त मां नेमतूं वधाईंदो वेंदोमांइ लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम वलइन कफरतुम इन अज़ाबी लशदीद वाचो तो जो टाइम मिला मूंखे केतिरो थियो 15 मिनट ॿुधाए मूं में खाई आहे ऐं अघो टाइम थियो आहे
लेकिन अधु कलाक खां मथे थी वियो आहे तोखे भला निंड के घणो टाइम थी वियो आहे नथो ॿुधाए शेख सादी रहमतुल्लाह अलैह अॼु हिकिड़ो वाक़ियो वांदो आहे उहो वक़्त जो ज़मींदार हुयो पंहिंजी घर वारीअ सां राति जो वेठो आहे मींहुं वसे पियो थो राति जो टाइम आहे थधिकार जो टाइम अबाई न कयो ईअं न कयो पिया ॻाल्हाइनि सभिनी खे ॻाल्हाइण तुंहिंजो मारे थो वञे मां इहे ॾह मुतवजो थियो ख़ैर करे लाइ छा थियो बाबा शेख सादी रहमतुल्लाह अलैह वाक़ियो वांदो आहे त हिकिड़ो वक़्त जो वॾेरो हो ज़मींदार हुयो पंहिंजी घर वारीअ सां राति जो वेठो आहे सियारे जी राति आहे थधिकार जो टाइम आहे मींहुं वसे पियो थो दरवाज़ो जे खड़ियो छा आहे साईं ॿिनि माननि जो सुवालु मां मोहताज आहियां मां फ़क़ीर आहियां मां बुखायल आहियां 3 ॾींहंनि खां मूंखे वात में मानीअ जो हिकिड़ो गिरह वियो आहे वॾेरो कावड़िजी वियो जे तव्हां छा कावड़िजी विया सांझीअ जो चई सोमणीअ ताईं मोबाइल कोन था करायो 11 थी विया आहिनि वॾेरो ॿार निकितो अची भला ॾींहं जो त तंग था कयो राति जो बि नथा अचे ठका चपाट कराईंसि पहिरियां त हिन जे दरवाज़े ते हुन जे दरवाज़े ते साईं मां ग़रीब पाण ई न आहियां थियो हे अमीर पाण ई न आहे थियो मूंखे ग़रीब बणाइण वारो बि तूं आहे हिन खे अमीर बणाइण वारो बि तूं आहे घुरिया में मारनी मिली मार वधीक तुंहिंजी मर्ज़ी हो त सभु कंहिंजी ॿुधंदो आहे न चओ मता मुला सेखारियो हुजे कोन ॿुधंदो आहे या अय्युहन्नासु अंतुमुल फुक़राउ इलल्लाह वल्लाहु हुवल गनियुल हमीद हुन जॻह कॾहिं सही तेरा हिकिड़ो दुकान वियो ॿियो दुकान वियो हीअ बनी वई हीअ कारोबार वियो आख़िर एतिरो ग़रीब थियो तो ज़ाल खे खाराइण लाइ मानी जो कबो न हुजेसि जोड़सि चयुसि मां तोखे मानी खाइण लाइ मूंखे तलाक ॾे जान मुंहिंजी छॾे सही दुनिया तॾहिं कढो आहे भाई साहिबु गाॾी हले थी पई है न गाॾी बीही वई त गाॾी हले जैसे मामू जान आहे मूंखे चवंदा हुआ पंहिंजा भाणे जा मामू जान आहे गाॾी जो बीही वई अलाए केरु हाणे त कराची रहंदो आहे झड़क ए अहबाब सारे खुश्क पत्तों की तरह झड़क ए अहबाब सारे खुश्क पत्तों की तरह मुफलिसी में दोस्ती की शाख खाली हो गई सिंधी में सही चवां तो ईअं प्यार मुंहिंजो भुलाए छॾी फकीर साहब चए त ईअं प्यार मुंहिंजो भुलाए छॾी वॻो ॼण त लाहे मटाए छॾी गाॾी हलंदड़ हुजे त मुंहिंजो मामू 70 बि माइट रहियूं अलाए केरु आहे कराची आहे जोणसि मूंखे तलाक ॾे हुन इज़त गुज़ारे ॿिए हंधि वञी शादी कई कुझु अरसे खां पोइ उहा ई सियारे जी राति उहा ई ऊंदाही राति उहा ई मींहं की राति दरवाज़ो खड़ी वियो छा आहे मां फ़क़ीर मां मोहताज मूंखे बुख लॻी आहे 3 ॾींहंनि खां वठी मां रब किबरियाई ज़ात जो कसम मां गिरह मानीअ जो न खाधो आहे हुनजो वॾेरो मुड़ुसु जेको हो घर वारे खे चए तूं असां त मंझंदि बि खाधी आहे सुभान अल्लाह अञा घर में पियो आहे वरी पचाए खाई बि सघूं था ही आवारा रुलण जो टाइम त न आहे जेको कुझु आहे खाधो खणी वञो न ॾेई घर वारी जो खाधो खणी वञ फ़क़ीर खे ॾेई आहे मोटी आई त वरी शेख सादी लिखो त रोअंदी पई अचे छो दिली वई छा फ़क़ीर को जिन बचाई छाजे करे बची वई ईमान रब किबरिया जी बेनियाज़ीअ जे मथां क़ुर्बान वञा अॼु जेको मुंहिंजे दर ते पिनण आयो आहे उन फ़क़ीर खे मां सुञाणे वरितो आहे उन फ़क़ीर खे मां ॼाणे वरितो आहे इहो वक़्त जो वॾेरो हो वक़्त जो वॾो रेस हो इहो अॻियो मुंहिंजो मुड़ुसु हो अॼु एतिरो मुहताज थियो आहे मुंहिंजे दर ते मानी पिनण आयो आहे चओ त हो बेनियाज़ आहे قل هو الله احد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا احد बेटा ये तर्जुमो कजे त दोस्त कुहा ए दादला थो मुहब मारा ए
ख़ासन ख़लीलन खे सख़्तियूं सहाए अल्लाह समद बेनियाज़ सां करे जा चाहे आशिक अब्दुल लतीफ़ चए इन्हीअ मंझि आहे का उन्ही ॻाल्हि असरार जी ईमान खे सुञातो फ़क़ीर खे इहो पंहिंजे वक़्त जो वॾो रईस हो इहो मुंहिंजो अॻियो मुड़ुस हो त हुनजे पोइ मुड़ुस सेठ चयसि बीबी साहिबा जे तूं हौसले सां ॿुधी त मां बि तोखे हिकिड़ी राज़ जी ॻाल्हि ॿुधायां कहिड़ी राज़ जी ॻाल्हि सिर्फ़ु किबरिया जी ज़ात जो कसम मां उहो फ़क़ीर आहियां जंहिंखे तुंहिंजे मुड़ुस चपाट हुयूं अॼु मुंहिंजी जाइ ते उहा उनजी जाइ ते मां आहियां कहिड़ी देरि आहे हुन वटि घटाइण ऐं वधाइण में आहे तुंहिंजो ॿिया तर ते ई ॿियनि खे आयुसि तुंहिंजे दर सबा जा सोरठ वर का मुंहिंजी कर भला भेरे भर पालो पांद पे नार जो सजण तूं मछ ॾेज ऐं जियां तुंहिंजे आसरे सभई पारूं सूर जूं हिकु लहज़े मंझिल तेज सुघर वरी हे आहे बेटा वरी मूंखे घणो यादि आहे हिन करे ॿिया यादि हूंदा मालिक हिकु तूं न मुंहुं मटे ॿियो मुल्क मटियो तव्हां घोरियो शेखुल हदीस रहमतुल्लाह हिकिड़ो अजीब वाक़ियो आहे त उहो ॿुधायां पोइ सभे बरात लाइ वेठो त ठीकु आहे त वरी ॿिए दफ़े यादि ज़िंदा सोहबत बाक़ी जाटिन वारी न फटाकनि वारी थी वई हाणे थी वई फट मां त ॿुधायां मां मूं त मैसेज आई आहे तोबा जी राति महबूब पाण फरमायो فإن الله ينزل فيها لغروب الشمس إلى السماء الدنيا हिन 15 शहबान जी राति अल्लाह ताला पंहिंजे शान जे मुताबिक़ आसमान दुनिया जे मथां जलवे अफरोज़ थींदो आहे अल्लाह फरमाईंदो आहे हल मिन मुस्तग़फिरिन फअग़फिर लहू हल मिन मुस्तरज़िक़िन फअरज़ुक़हू अला मुब्तलन फउआफ़ियहू अला कज़ा हत्ता यतलअल फज्र महबूब टे तूं हिन में सेखारी मानी कुझु इंशाअल्लाह ताला वेच वेहंदो त शेखुल हदीस वाक़ियो हिकिड़ो वांदो आहे त वॾेरे हिकिड़े 4 पावड़ियूं या 4 दिरहम पंहिंजे नौकर खे ॾिना त बाज़ार मां वञी सौदो वठी आहे सम्झो त ओबासन जो ठणको आहे मां वरी एॾो सुस्त आहियां सफ़ा सहे जी खल सही त सहे जी खल सां त मिसाल ठहियल आहिनि साईं ओबासी केरु ॾे त मां कश थी वञा हाणे तव्हांखे त केरु चई हाणे मानी होॾा खाई आहे हाणे ॿी मानीअ जो आसो आहे चाहे बि दूध पती पी वियो हाणे पुटु त हलंदुसि तव्हांखे मिलंदी जूं ख़र्च ॿुधाए सुभाणे जे लाइ तव्हांखे बि सभु ख़बर आहे शेखुल हदीस रहमतुल्लाह अलैह वाक़ियो वांदो आहे त वॾेरे पंहिंजे नौकर खे 4 पावड़ियूं ॾिनियूं बाज़ार मां वञी भाॼी वठी आहे हेठो वियो त जलसो पियो हले को वाइज़ पियो हले अलाह वारो को तकीर पियो करे हे वञी चुपड़ी करे वेही रहियो भला 2 मिंट वाइज़ ॿुधां पोइ भला वञी भाॼी वठी ईंदुसि सुभाणे अलाह चओ हो बि को अलाह जो कामिल वॾी हो निकाहे वली में ये तासीर देखी बदलती हज़ारों की तकदीर देखी अल्लाह वारे जो ज़ियारत बि करे पियो अल्लाह वारे सां अखियूं अखियुनि में मिलाए वेही रहियो हलंदे हलंदे हुन अल्लाह वारे चयो त बाबा हे फ़क़ीर आहे मुहताज आहे ग़रीब आहे जेको हिन खे 4 पावड़ियूं ॾींदो मां उनजे लाइ 4 दुआऊं कंदुसि मां चवां त हाफ़िज़ आहे अंधो आहे महिरबानी करे 4 पावड़ियूं ॾियोसि किबला तो पग बोलायो हूंदुसि अधो तूं करो ॿाहिरि निकिरी पर चवंदो ईअं ज़रूरु त साईं बाबा खे अधो त बोलायो हूंदुसि वॾेरा वेठा हा भोतार वेठा हा सरदार वेठा हा सरमाएदार वेठा हा न बुज़ुर्ग ऐलान कयो कोई न उथियो हे बादशाह वॾेरे जो जेको मुलाज़िम हुअसि 4 पावड़ियूं भाॼीअ लाइ उहो वञी चई साईं वठो क़बूल कयो सुभाणे मां अर्ज़ु कयां त अलाह ॿुधंदो सभु कंहिंजी आहे ॿुधंदो बि अलाह हुआ ॾींदो बि अलाह हुआ पर अलाह वारे जी दुआ में तासीर ॾिसजांइ फ़क़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम इन्नल्लज़ीन यस्तकबिरून अन इबादती सयदखुलून जहन्नम दाखिरीन वरी सही माना करे ॿुधाए ॼाण कोई हींअर टाइम कोन्हे वइज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब हर ने जॻह लॻाई सुरो
वइज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब उजीबु दअवतद दाइ इज़ा दआन फलयस्तजीबू ली वलयुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। मुझे साथ पढ़ी उस तेरे करम से एक करीम कौन सी शे मिली नहीं, झोली ही मेरी तंग है तेरे यहाँ कमी नहीं। तो तक्या सब तक्या में पर तोरी तकियो ना हिजो हेडे होडे हथड़ा ना कुथे हया में जॾहिं ढोल ढकिया मित आका उघड़ई न रही। हे चार पाड़ियूं क़बूल कयो तव्हां वाइदो कयो जेको हिनखे चार पाड़ियूं ॾींदो मां लाइ चार दुआऊं घुरंदुसि। कहिड़ी तो दुआऊं घुराई? पहिरीं त दुआ इहा घुरो त अलाह ताला मूंखे चारई पाड़ियूं मोटाए ॾिजो, मुंहिंजूं त आहिनि कोन आहिनि वॾेरे जूं। अटकल भी आहे पर दुआ घुरण जो ढंग भी आहे। मां जिथे किथे चवंदो आहे त दुआ सभु कंहिंखे घुरण ॾांहुं बि ॾेई अथव। हज उमिरि ते वञो त मूंखां दुआ सिखी बि था कयो। सुभाणे अल्लाह साईं चार पाड़ियूं ॾिन में मुंहिंजूं त कोन्हनि, दुआ कर अलाह मूंखे चारई मोटाए ॾे। ॿी दुआ इहा कर मां ग़ुलाम मां विकाड़ल दुआ कर त अल्लाह ताला मूंखे आज़ाद करे। बुज़ुर्ग इहा दुआ घुराई। टी दुआ कहिड़ी थो घुरी? ॾिसे मुंहिंजो सरदार आहे जेको भोतार आहे, वॾो गुनहगार आहे, वॾो पापी आहे, हुन जा गुनाह ॾिसी करे मां ॾकी वेंदो आहियां। आख़िर त मां हुन जे घर जी रोज़ी खाधी आहे। कुतो बि जंहिं घर जी मानी खाईंदो आहे त उन्हनि जे लाइ ख़ैर ख़ाही कंदो आहे। महिरबानी कर दुआ कर त अल्लाह हुनखे तौबह जी तौफ़ीक़ ॾे, मन को बचाव थी पएसि। चौथी दुआ इहा घुर त अल्लाह मूंखे बि बख़्शे, अल्लाह तोखे बि बख़्शे, न वॾेरे खे बि बख़्शे, सारी जमात खे माफ़ करे। चारई दुआऊं घुराए शाम थी मोटी आयो। वॾेरे काबड़ जे हां अल्लाह वार दुआ जो असर कयो हो। सुभाणे अल्लाह केर ख़बर भाॼी ॾिसे भाॼी त वई खाजी कीअं चए मां त चार पाड़ियूं बुज़ुर्ग खे ॾेई आयुसि, चार दुआऊं कराए आयुसि। हिकु जी दुआऊं कराई, पंहिंजी दुआ इहा करायूं त अलाह मूंखे मोटाए ॾे त मुंहिंजूं त आहिनि कोन, आहिनि परायूं। हुन वॾेरे चयोसि पुट इहे चार पाड़ियूं त माफ़ कई मां, पर हे 400 दिरहम ॿिया बि ॾियां थो। ॿी दुआ पुट कहिड़ी कराई? मां चयो त अलाह ॿुधंदो सभु कंहिंजी आहे, पर अलाह वारनि जी दुआ में असर ॾिस न, अलाह वारनि जी दुआ में तासीर त ॾिस न, अलाह वारनि जी दुआ में बरकत त ॾिस न, अलाह वारनि जी दुआ जी क़बूलियत त ॾिस न। मनी दुआ ही अलाए कोन 3 सालनि खां पोइ थो वञा तोखे केरु सम्झाए। ॿी दुआ साईं मां ग़ुलाम विकारियल आहियां। वॾेरे चयो दादा मां तोखे आज़ाद करे छॾियो, अॼु खां पोइ तूं मुंहिंजो ग़ुलाम न आहीं, तूं मुंहिंजो भाउ। टी दुआ टी दुआ तुंहिंजा गुनाह ॾिसी मां शर्मसार थी वेंदो आहियां। दुआ घुरायूं त अलाह तोखे नेक सालिह करे मन का आख़िरत तुंहिंजी मोचारी थिए। जी मां रब किबराई ज़ात जो कसम खणी थो चवां अॼु खां पोइ मां इंशाअल्लाह गुनाह न कंदुमि। चौथी दुआ कहिड़ी कराए? चौथी दुआ करायूं त अलाह मूंखे बि बख़्शे, हुन मौलवी साहब खे बि बख़्शे, तोखे बि बख़्शे, सारी जमात खे माफ़ करे। वॾेरे चयोसि पुट मुंहिंजे वसई त ॻाल्हि न आहे। तो चयो त 4 दिरहम ॾिनई त मां उहे 4 दिरहम माफ़ कया मां, 400 दिरहम ॿिया ॾिना मां। तो चयो त ग़ुलामीअ मां आज़ादी मिले त मां तोखे आज़ाद करे छॾियो। तो मुंहिंजे लाइ दुआ घुरी, मां तौबह हटाए बि थियुसि। हाणे तूं थो चए अलाह मूंखे बि बख़्शे, तोखे बि, मौलवीअ खे, सारी जमात खे। इहो मुंहिंजे वस में त न आहे। शेख हदीस रहमतुल्लाह लिखियो आहे न, इहा ॻाल्हि लिखनि पिया त ख़ैबी आवाज़ आयो वॾेरा तूं मूंखां वधीक त सखी न आहीं, सखावत पैदाई मां कई आहे, सखिन खे पैदाई मां कयो, तूं मूंखां त वधीक सखी न आहीं। मां पुनः रब ऐलान थो कयां, मां तोखे बि बख़्शियो, उन तुंहिंजे मुलाज़िम खे बि बख़्शियो, मौलवी साहब खे बख़्शियो, सारी जमात खे मां अलाह ताला माफ़ करे छॾियो। अलाह वॼ महिरबानी करे असांजे लाइ बख़्शिश जो ऐलान करे छॾियो। जो गिरात आहे तौबह जी साईं फरमा हल में मुस्तग़फिरिन फअग़फिर लहू। आहे को गुनहगार, आहे को ख़ताकार, आहे को सियाहकार, पंहिंजे गुनाहनि ते नादम थी तौबह कंदो वञे, सारी ज़िंदगी जा गुनाह माफ़ करे हिन खे जन्नत जो मालिक करे छॾियो। तबलीग जमात वारा बुज़ुर्ग विया
तो हिकिड़ो असुर जो थियो रुगो पे चइसे अन अन भई शायद मंगल में ॿुधाए अन माना मां मोदी साहब अन माना मां छा आहे तव्हां जो चवंदा हो त आधी राति खां पोइ पुनल रब पंहिंजे शान जे मुताबिक़ आसमान दुनिया ते जल्ब अफरोज़ थी साईं थो चए आहे को गुनाहनि ते तौबा करण वारो त माण्हू जा गुनाह माफ़ कया मां चयोसीं अन साईं मां आहियां चओ न सुभाणे अलाह पोइ बख़्शे छॾे चए त सतरो कर सतार उघारी आहियां ढक जे ढकण हार ॾेई पांद पनाह जो जे ही जाते ही तब बानी बारो चन जी हुजत हो त पुरुव साम्हूं कमीनीअ खे ही हू हाणे बसि न कदुसि तुंहिंजी बैटरी लो थी वई हू जा पाइन पेण ते तंहिं जुतियन जे ही विसारे वेही तिनखे तिनखे कीअं ग़ालिबन हसन बसरी रहमतुल्लाह अलैहि जो वाक़ियो ईंदो आहे को शख़्स आहे जिसे मींहुं वसे ई कोन थो चई वञी इस्तिग़फ़ार पढ़ो चओ न सुभाणे अलाह वरी ॿियो आहे जिसे पुट जो औलाद ई कोन्हे चई वञी इस्तिग़फ़ार पढ़ो वरी टियों आहे जिसे माल में बरकत ई कान्हे चई वञी इस्तिग़फ़ार पढ़ो चओ न सुभाणे अलाह साईं फल फ्रूटनि में बरकत आहे ई कान्हे चई वञी इस्तिग़फ़ार पढ़ो अहिड़ो ख़ुश्की मुआ वेठो हुजे साईं मुख़्तलिफ़ मुतालिफ़ा वज़ीफ़ो कुल हिकु एंटीबायोटिक हर बीमारीअ ते दवा अंदर त तम ॿाहिर जंहिंखे वणे तंहिंखे वञी तव्हां ॾे की मां थोरी थो चाहियां त अलाह जो क़ुर चयो आहे सुभाणे अलाह आहे فقل تس سورة النوح فقل تستغفروا ربكم إنه كان غفارا يرسل السماء عليكم مدرارا ويمددكم بأموال وبنين ويجعل لكم جنات ويجعل لكم أنهارا استغفار करे इन्नहु कान गफ़्फ़ार हिकिड़ो मूंसां बचे कचहरी करे वो पाण में कचहरी कंदो जमा सैयद फकीर बाता करो दो सुभान अल्लाह हिकिड़ो वाक़ियो ॿुधायो मां तकरीर ख़तम कयां नारे तकबीर नारे मुस्तफा नारे तकबीर अल्लाह इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैहि रात जो कहे पहराड़ी मस्जिद में वञी रहियो ॼण के वाक़िफ़ त कोन्हे को मस्जिद में वञी सुम्ही पियो घड़ी खां पोइ मुतवली उथा असां मस्जिद में सुम्हण कोई न आयो तॾो खणंदे ॾुख खणंदे यार मां मुसाफ़ अदा खां मानी त कोन थो घुरां ईअं करे ॿियो हिकिड़ो फ़क़ीर बुज़ुर्ग आयो जिते मुंहिंजा हली महिमान थियो तुंहिंजी मर्ज़ी सुभाणे अलाह चओ साईं जी मानी खणी आयो चए पोइ अस्तग़फिरुल्लाह रब्बी चओ त सुभाणे अलाह खणी तूं बि चओ अस्तग़फिरुल्लाह रब्बी अॼु राति जी तौबा करे जी आहे न साईं चओ त टे दुआऊं घुरंदा कयो साईं गुनाह माफ़ कर साईं रोज़ीअ में बरकत ॾे ऐं टियों मुसीबतूं असांजूं माफ़ कर या मां हदीस पढ़ी वरी पढ़ंदुसि त वरी तव्हां अची वेंदी निंड मानी खणी आयो जिते अस्तग़फिरुल्लाह रब्बी पाणी खणी आयो चई अस्तग़फिरुल्लाह रब्बी चांहि खणी आयो चई अस्तग़फिरुल्लाह रब्बी खीर खणी चओ न त हा अस्तग़फिरुल्लाह रब्बी खीर खणी आयो चई अस्तग़फिरुल्लाह रब्बी बिस्तरो खणी आयो अस्तग़फिरुल्लाह रब्बी बुज़ुर्ग खे ॿुधायो त कोन हो त मां केरु चई इहो छा थो करे ॾिस इहो मुंहिंजो वज़ीफ़ो आहे पोइ चई अस्तग़फिरुल्लाह रब्बीअ जी बरकत सां अलाह ताला मुंहिंजूं सारी ज़िंदगीअ जूं दुआऊं अलाह ताला क़बूल करे सुभाण अल्लाह असां हिकु तस्बीह सुबुह शाम पढ़ंदा आहियूं अल्लाह वारे का अहिड़ी दुआ अथई जेकी तुंहिंजी अलाह जो ताईं क़बूल न कई आहे साईं थकिजी पिया जो मां बसि कयां असांखे थो मिले क़िस्मत असांखे मोकिलियो हे चवंदो आहे छो भला तव्हांजी ॿिया कोन था ॿुधनि जा भले ॿुधनि ई कोन था ॿिया ॿुधनि त पोइ मां इहो छो तकी वई अहिड़ी दुआ अथई अस्तग़फिरुल्लाह रब्बीअ जी बरकत जे करे अलाह मुंहिंजो सभु दुआऊं क़बूल कयूं आहिनि भला पुट अहिड़ी का दुआ अथई जेका तुंहिंजी अॼु ताईं अलाह ताला क़बूल न कई आहे हिकिड़ी दुआ आहे मां दुआ घुरंदो आहियां त उहो को ॾींहुं थिए जो इमाम अहमद बिन हंबल जी मूंखे ज़ियारत थिए पाण हुन मां रोई करे पुट उहो मां आहियां इन करे अस्तग़फिरुल्लाह रब्बी जी
इबारत है। सही फरमाओ अला इन शाबान शहरी, खबरदार शाबान मुस्तफा जो महीनो आहे, रजब अल्लाह जो महीनो, शाबान मुस्तफा जो महीनो, रमज़ान फरमायो तो रमज़ान मुंहिंजे गुनहगार उम्मत जे बख़्शिश ऐं मग़फ़िरत जो महीनो फरमाए ज़ालिका शहरुन बैन रजब व रमज़ान। अदा करो त आहे त पापियो हलंदुसि अहिड़ो हाल अधु कलाक था हलो मां टाइम ॾिसी थो हलो क़िस्मत करायो मां उहो चवंदो अॼु थिए वञा पहिरियों ऐं आख़िरी दफ़ो ज़ालिका शहरुन बैन रजब व रमज़ान। साईं फरमाई अहिड़ो भलारो महीनो आहे सभु ॿिनि भलारनि महीननि जे विच में। पहिरियां हिन खां रजब जो महीनो उहो बि भलारो, हिन खां पोइ बि रमज़ान जो महीनो उहो बि भलारो। रजब जो महीनो अहिड़ो भलारो आहे जंहिं महीने में अल्लाह ताला पंहिंजे महबूब खे मेराज जी दौलत अता फरमाई। उलमा लिखियो आहे त हर नबीअ खे मेराज थियो, हर नबीअ खे मेराज थियो। इब्राहिम अलैहिस्सलाम खे निमरूद जे बाह में मेराज थियो, यूनुस अलैहिस्सलाम खे मच्छीअ जे पेट में मेराज थियो, यूसुफ अलैहिस्सलाम खे किनान जे खूह में मेराज थियो, हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम खे अब इब्राहिम अलैहिस्सलाम जे छुरीअ जे हेठां मेराज थियो, मूसा अलैहिस्सलाम खे कोह तूर ते मेराज थियो। मतिलबु जंहिंखे मेराज थियो हेठि फर्श ते थियो, अकेले महबूब मोहम्मद मुस्तफा खे मेराज थियो त मथे अर्श ते थियो। तॾहिं अलाह कुर्बे मूसा और है कुर्बे मोहम्मद और है। ये फिर आम आवाज है ना, कुर्बे मूसा और है कुर्बे मोहम्मद और है, तूर सीना और है अरशे मुअल्ला और है, इनकी निस्बत और है उनकी निस्बत और है, इनका जाना और है उनका बुलाना और है। तो मूसा अलैहिस्सलाम घुरे थो तब दीदार नथो थे, महबूब मोहम्मद मुस्तफा उम्मे हानिय जे घर में सुतो पियो आहे। पुनल रब जिब्रील खे हुकुम कयो मुंहिंजे महबूब खे मेराज ते वठी आ, पर सुतो पियो आहे, हुनखे बेदार करे वठी आ। साईं जन छा कनि साईं सुता त अल्लाह जो या अय्युहल मुज़म्मिल कमली वेठे सुम्हण वारा मुंहिंजा मुस्तफा हाणे उथ त सही। माना महबूब बि निंड कई न, कॾहिं ॿुधो त अलाह खे निंड अची वई। अल्लाहु अकबर, उहा त ज़ात उहा आहे साईं। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम। निंड त न ईंदी आहे पर कॾहिं ऊंघ बि न ईंदी आहे। वलम्मा जाअ मूसा हुजे हाणे जे ॿुधायो ओॾे हला ولما جاء موسى لميقاتنا وكلمه ربه قال رب أرني أنظر إليك قال لن تراني ولكن انظر إلى الجبل فإن استقر مكانه فسوف تراني فلما تجلى ربه للجبل جعله دكا وخر موسى صعقا فلما أفاق قال سبحانك تبت إليك وأنا أول المؤمنين। तर्जुमो बे दफ़े मूसा खे हुक्म आयो अॻिते न पेर पायो, अॻे से आशिक जा इहे पे त हूंदा हा मौलूद। मूसा खे हुक्म आयो अॻिते न पेर पायो, इहा जाइ पाक आहे जल्दी जुतीअ खे लाहियो। नालैन सां अर्श खे कई इज़त नसीब अरबी, वाह वाह ख़ुदा जो प्यारो आहे हबीब अरबी। कलीम कई पुकार रब अरनी, सब पाण ॾेखार वाहिद वराणियो मूसा हरगिज़ तूं लन तरानी। रब खे ॾिठो अखियुनि सां वेही क़रीब अरबी, वाह वाह ख़ुदा जो प्यारो आहे हबीब अरबी। लिखियल आहे मूं वटि, इहा यादि नथो थिए लिखियल आहे। असां ॿियनि वारनि कंडारे में तकीर कई क़ुरान में आहे। मूसा अलैहिस्सलाम जो कोह तूर ते रखियो पेरो, अल्लाह फरमाया फख़लअना अलैका, सोना मूसा कोह तूरा इन ते मूं कुनल रब जी तजल्ली सटियल आहे। फख़लअना अलैका पंहिंजी जुती लाहे इन कोह तूर ते मूं कुनल रब जी तजल्ली सटियल आहे। तुंहिंजा क़दम इन खे लॻनि त तूं बरकत वारो थी।
डोर अचे भला डोर बि अचे त डोर अचे शाइर आहे मुंहिंजे बि ॿुध सुख आहे हेड़नि जा मां बि पेर धोड़ाया आहिनि चए थो पुन्हो निकितो बंभोर मां करे ससुई साण पुन्हो निकितो ॿ ॾींहं त होशियार हूंदा आहियो नथा क़ुर सम्झो नथा भिटाई सम्झो नथा डोर सम्झो पुन्हो निकितो बंभोर मां करे ससुई साण छॾियां थे छपरे पले पंहिंजो पाण आर्यन सुञाण त मुंद वठियो वञ महमूद चए पोइ फकीर बि चए त महमूद असां वारो पोइ हलाए पियो खादम इहे बि चए त असां वारो बाबो हो चए त पुन्हो निकितो बंभोर मां करे ससुई साण महबूब मोहम्मद मुस्तफ़ा जो जुती मुबारक पाए निकिता मेराज जी राति छॾिया थे छपरे पले पंहिंजो पाण अरसे मुअल्ला जे क़रीब जुती मुबारक लाहिनि पिया छो त मूसा कलीम हो हुनखे हुकुम थियो त पंहिंजी जुती लाहे अल्लाह फरमायो सोना हो मूसा कलीम हो पर तू महबूब मोहम्मद मुस्तफ़ा त मुंहिंजो हबीब पुन्हो निकितो बंभोर मां करे ससुई साण छॾिया थे छपरे पले पंहिंजो पाण आर्यन सुञाण त मुंद वठियो वञ महमूद चए महबूब तूं जुतीअ समेत मुंहिंजे अर्श ते कदम रख तो महबूब जे जुतीअ जे सदके मां पंहिंजे अर्श खे बि आला करे छॾिया नथो सम्झी त पंहिंजी क़िस्मत खे चयो हिकिड़ो लफ़्ज़ ॿियो चवां तरी आयो आहे इब्राहिम अलैहिस्सलाम जो मेराज हुयो पर उनजो इम्तिहान बि निमरूद जे बाहि में हुयो यूसुफ अलैहिस्सलाम जो मेराज हुयो पर उनजो इम्तिहान बि हुयो यूनुस अलैहिस्सलाम जो मेराज हुयो पर उनजो इम्तिहान बि हुयो मूसा अलैहिस्सलाम जो मेराज हुयो पर उनजो इम्तिहान बि हुयो अकेलो महबूब मोहम्मद मुस्तफ़ा है जंहिंजो मेराज इम्तिहान न हो पर पुनः रब जे तरफ़ खां इनाम अला इन शअबान शहरी साईं फरमा ख़बरदार शअबान मुंहिंजो महीनो आहे मां अजीब नुक्तो लिखियो आहे बीबी ज़ुलेखा सहेलियुनि खे गॾु कयो त ॾिसो मुंहिंजो महबूब यूसुफ है चओ सुभान अल्लाह वक़ाद भई कॾहिं भला वक़ाद निस्बतुन फिल मदीनत इम्रअतुल अज़ीज़ तुराविदु फताहा नफ्सिही क़द शग़फ़हा हुब्बा इन्ना लनराहा फी ज़लालिन मुबीन फलम्मा समिअत बिमक्रि हफ़्ता ताज़ो पढ़ी आई नंढ करे वठो फलम्मा जब 12 सी 12 पढ़ी हां 12 में कुझु बोला फलम्मा समिअत बिमक्रिहिन अरसलत इलैहिन वअअदत लहुन मुत्तक़अन وآتت كل واحدة منهن سكينا وقالت اخرج عليهن فلما رأينه أكبرنه وقطعن أيديهن وقلن حاش لله ما هذا بشرا إن هذا إلا ملك كريم سبحان الله मुंहिंजो हाफ़िज़ थियो आहे गौर सां ॿुधे हाफ़िज़ एॾो गौर सां कोन था बीबी ज़ुलेखा सहेलियुनि खे गॾु कयो त ॾिसो ॾिसो मुंहिंजो महबूब यूसुफ हे अथव मेराज जी राति उन्हनि रब अंबिया ऐं मलाइकनि खे गॾु कयो त ॾिसो ॾिसो मुंहिंजो महबूब मोहम्मद मुस्तफ़ा हे अथव मोहम्मद मुस्तफ़ा को हज़रत यूसुफ से क्या निस्बत मोहम्मद मुस्तफ़ा को हजरत यूसुफ से क्या निस्बत वो मतलूब ज़ुलेखा थे ये महबूब खुदा ठहरे अना है भाई जमाल हुस्न यूसुफ पर फकत आशिक ज़ुलेखा थी तुम्हारे रूए रोशन पर फिदा सारी खुदा तो नाज़म जा निकिरी जॾहिं पिरी करे थो पंध भूए पिण बिस्मिल्लाह चई राह जैसे तुझे पद न थी मां हलंदुसि पिण बिस्मिल्लाह चई राह चुमे थी रंद उभियूं घणियूं अदब सां हूरूं हैरत मंझि मूंखे साईं जो सोगंद सॾणु सभिनी खां सुहिणो कि नाज़ा है जिस पे हुस्न वो हुस्न रसूल है कॾहिं अचा रुगो हुजूर जे हुस्न ते तकी सुभान अल्लाह सुभान अल्लाह पर गुलाम शबुद्दीन पुर रहमतुल्लाह अलैह फरमाइंदो असांजी हालत इहा आहे त मुंह में दांत नहीं पेट में आंत नहीं हाणे पुरनि खे आयो आहे
शरण के याद कीरो चारों को हुस्न जो हुस्न तो तके का सुभान अल्लाह देखो अल्लाह जो महबूब तो इन का वधिक तो कुछ थी सके तो कि नाज़ा है जिस पे हुस्न वो हुस्न रसूल है ये कह कशा तो आपके कदमों की धूल है नाज मझान किरी जॾहिं पिरी करे थो पंध पढ़ी तो कोन्हे बसि भूल पढ़ी बसि हा दे तो वरी को ॿियो अचे चओ आवे खणी मेण खुमार मां जा कयाऊं नाज़ नज़र ॿियो पढ़ी बसि सूर दशाहूं झटि माना कुझु गौर करे ॿुधो था न मां हर भरू सुस्त छो थियो हां नाज़ मझान किरी जॾहिं पिरी करे थो पंध भूए पिण बिस्मिल्लाह चई राह चुमे थी रंद उभियूं घणियूं अदब सां हूरूं हेरत मंझ आशिक अब्दुल लतीफ़ चए मूंखे साईं जो सोगंधु सदन सभिनी खां सुहिणो अल्लामा इकबाल खां से जान निकली वही कि चांद से तशबीह देना ये भी क्या इंसाफ है इंसाफ न कई चांद से तशबीह देना ये भी क्या इंसाफ है चांद के मुंह पर छाया मदनी का चेहरा साफ है तो चंद्र चवा सच सही थे खंजी हुई चंद्र बड़ा कुरान दिल थी चाहे फकीर ने काबिल चाहे चंद्र चवा सच जे मठिया मूरुन भाईए कॾहिं उभरी सनड़ो कॾहिं उभरी गच मुंह में बरई मच तो में नाहे पेशानी तो नबियों में नबी ऐसे कि खत्मुल अंबिया ठहरे मां कान कर सब मारे छड़ी मां सिर जो अधो है कन्या एडी बस कनी मां कान मुहम्मद अबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूल के शाप सब है सवात तो ये बस देखो मां कान मुहम्मद अबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूल अल्लाह व खातमन नबी नबियों में नबी ऐसे कि खत्मुल अंबिया ठहरे लख जो शेर आहे साईं पर लख तूं ॾींदे या चवंदे त जंहिं दावत ॾींदे उन खां वञी मथो न ॾेई चवंदो ॿई कोन ॾींदासीं मां हुते ईद में टके टके बाते दोस्त किरिया हुजनि घणा रोज़ा रखियईं त लूं कि बाकी थी बाकी वञी साईं रखो तूं नबियों में नबी ऐसे कि खत्मुल अंबिया ठहरे हसीनों में हसी ऐसे कि महबूबे खुदा ठहरे जखरे जहड़ो जवान ॾिसां कोन ॾे हुनखे बि यादि हा साईं हाणे कुरारो थी वियो जखरे जहड़ो जवान हाणे अची किथे थो 12 महीना तो कोन आयो आहे घटि में घटि पाण पीर थी वियो ईंदो त मां कबूल पुछंदोमांसि जखरे जहिड़ो जवान ॾिसां कोन ॾेह में मां हुन हंधि भिटाए खे जवाबु ॾियां अलामा इकबाल खे बि जवाबु ॾिनो हुउमि ॿिए दफ़े जखरे जहिड़ो जवान ॾिसां कोन ॾेह में मुहर मिड़नी मुरसदे सरसु संदसि शान सुभाणे मोकल आहे फ़कान क़ाब क़ौसैन औ अदनाई मुयस्सर थियुसि मकान ही आगे जो एहसान जो हादी मेरी मेहड़ो जहाद भिटाए के जवाब ॾियां हा भिटाई तुझी मोहब्बत तां कुर्बान तुझे इश्क तां कुर्बान तुझी अक़ीदत तां कुर्बान तू ॾिसंदे किथे पुनल पंहिंजी सारी खुदाई में महबूब मोहम्मद मुस्तफ़ा जहिड़ो सुहिणो पैदा ई नाहे न नूरनि में उन जहिड़ो न नारनि में उन जहिड़ो न ख़ाकिनि में उन जहिड़ो न आबिन में उन जहिड़ो न अर्शनि में उन जहिड़ो न फर्शनि में उन जहिड़ो न मशरिक़ में उन जहिड़ो न मग़रिब में उन जहिड़ो न शुमाल में उन जहिड़ो न जुनूब में उन जहिड़ो खुदा पंहिंजी खुदाई में वहदहू ला शरीका मुस्तफ़ा पंहिंजी मुस्तफ़ाई में वहदहू ला
तो खुदा से तो कम है और सबसे ज्यादा, तो सुभान अल्लाह। खुदा से तो कम है और सबसे ज्यादा, तो आलम से आला हमारे मोहम्मद। मोबाइल पर देख रहा फोन करती है, कहा है किसके तरफ जो पेट में बिहार से अगे बुजुर्ग तकियूं कंदा, अखियूं बंदि करे, मूंखे बि पहिरियां आदत हूंदी हुई अखियूं बंदि करे। जलसो थी वियो वॾो, आख़िरी हिकिड़ो मुबल्लिग बचियो, पोइ अखियूं बंदि करे तकी रब करे कलाक खन खां अखियूं पढ़े त हिकिड़ो आशिक़ वेठो आहे। सुभान अल्लाह। चईसि मौलाना तो खां वधीक को मां जो आशिक़ रसूल कोन वेठो आहे, जेको वेठो आहे चई आशिक़ बाशिक़ मां कोन आहियां, मां है लाउड वारो जान छॾ मां बि पर ये न थे सुना मुझे क्या को लाउड वाला वनी बचो। सुभान अल्लाह। कहा है किसने कि सरदार अंबिया न कहो, सुभान अल्लाह। साबिर रहमतुल्लाह अलैहि फरमायो, कहा है किसने कि सरदार अंबिया न कहो, कहा है किसने कि सरताजे औलिया न कहो, यही है फलसफा ए कुल इन्नमा अना बशरुन, खुदा के बाद सब कुछ कहो खुदा न कहो, खुदा के बाद सब कुछ कहो खुदा न कहो, कि हुस्न यूसुफ दमे ईसा यद बेजादारी, आंच खूबा महदारंग तू तन्हादारी। जेके अल्लाह ताला सवा लख अंबिया खे कमालात मोजज़ात ॾिना, सभई अकेले मिठे मुहम्मद रसूलुल्लाह खे अता कयईं। मूसा अलैहिस्सलाम नालो ॿुधो अथव? केरु हो साईं? सबे बरात मुखार अची वियो ॿिए दफ़े। नबी बि रसूल, रसूल बि कलीम, कलीम चइबो आहे ॻाल्हाइण वारे खे जेको पुल लॻो पसां पियो गुफ़्तगू करे साईं। शहर में लॻंदा तयारु न आहिनि त रब सां गुफ़्तगू कंदो साईं, हुनजो बि त को शान हूंदो। चवंदो सुभान अल्लाह। क़द क़ससनाहुम अलैक मिन क़ब्ल व रुसुलन लम नक़सुसहुम अलैक व कल्लम अल्लाहु मूसा तकलीमा। सुभान अल्लाह। जेको पुल रब सां पियो गुफ़्तगू करे, क़ौम चयो सही पानी कोन्हे, मूसा अलैहिस्सलाम क़ौम लाइ पानी घुरियो रब खां, चओ सुभान अल्लाह। मां तकीर ख़तम कई सही, तकीर ख़तम कई सुभान अल्लाह। وإذ استسقى موسى بقومه فقلنا اضرب بعصاك الحجر فانفجرت منه 12 عينا قد علم كل أناس مشربهم كلوا واشربوا من رزق الله ولا تعثوا في الأرض مفسدين। सुभान अल्लाह। क़ौम लाइ पानी खपे, लठ त मूसा अलैहिस्सलाम खे हुई न, इضرب بعصاك الحجر, पत्थर ते लठण, चओ न सुभान अल्लाह। कुर्बान वञा मूसा जे ईमान तां, कुर्बान वञा मूसा जे इस्तिक़ामत मथां, कुर्बान वञा मूसा अलैहिस्सलाम जे यकीन जे मथां। मां हुजां त छा चवां साईं, लठ आहे को लोह टुकुर दे त को बेल्चो ठाहियां, को टीकम ज़मीन खोटिया मन पानी निकिरी पए। नथो चई सुभान अल्लाह, न चओ त सुभान अल्लाह, न चवंदो त कलाक तकीर कयो सुभान अल्लाह। وإذ استسقى موسى بقومه فقلنا اضرب بعصاك الحجر, लठ करनी है पत्थर पे, रब तो फरमाए फजरत मिन 12 अयना, 12 चश्मा से जारी थी। सुभान अल्लाह। छो तुने क़ौम जा कबीला बि 12 قد علم كل اناس مشربهم, हर हिक खे पंहिंजे मशरब ऐं पीच जो बि पतो आहे। सुभान अल्लाह। हुते ॿिया जे मौक़े ते महबूब खे साहब तुसीं पानी खपी वियो आहे, तकीर ख़तम। साईं फरमायो त कुझु बचियल अथव, थोरो गॾे आणे खणी कूज़े हिकिड़े में गॾु खणी आया, हेतिरो पानी बचियो आहे। हदीस शरीफ़ लफ़्ज़ आहिनि, فوضع يده في الركوة, नबी साईं जन पंहिंजो उहो हथ मुबारक उन कूज़े में विधो। साहबी तो फरमाए فجعل الماء يفور بين أصابعه كأمثال العيون, नबी साईं जन जे आङुरियुनि जे विच मां चश्मा थी करे पानी वही। बोले लठ पत्थर ज़मीन मां त पानी निकिरंदो न, हथ मुबारक माशा अल्लाह।
فجعل الماء يفور بين أصابعه كأمثال العيون قال فشربنا وتوضأنا सहाबी तो फरमाए वुजू भी कयो से पानी भी पीतो से जानवरन भी पीतो खलियों भी भरियों से सुभान अल्लाह क़ील जाबिर कम कुंतुम जाबिर अलैहिस्सलाम का पूछे घणा हुयो नबी साजन जे आंगरन मुबारकन मां पानी ने तो तहां पानी पीतो जानवरन पीतो वुजू कयो खलियों भरियो हुयो घणा माण्हू चवणो सुभान अल्लाह हिकिड़ो ई गिलास आ सुबुह खां क़ील जाबिर कम कुंतुम क़ाल लौ कुन्ना मिअत अल्फिन लकफ़ाना जे लखो हुयासे त 1500 पर जे लखो हुजऊं हा त पानी असां लाइ काफ़ी सुभान अल्लाह अला इन शाबान शहरी साईं फरमाए शाबान मु मुस्तफा जो महीनो आ साईं मतके खत्म कम सही तहिरू अनफुसकुम का शहर रमजान नबी साईं फरमायो पंहिंजो पाण खे शाबान में पाक कयो जीअं रमज़ान में तव्हां पाण खे पाक कंदा आहियो तस्बीह खीसे पर खां पोइ पक थी हुज़ूर फरमायो रमज़ान ईअं अथव जीअं ककरनि जो मिसाल शाबान ईअं अथव जीअं ककरनि जो मिसाल रमज़ान ईअं थियो जीअं रहमत जी बरसात जेसीं ताईं ककर न थींदा त मींहुं न वसंदो जेको शाबान में पाण खे पाक न कंदो रमज़ान में पाक कीअं थींदो तहिरू अनफुसकुम का शहर रमज़ान पंहिंजो पाण खे शाबान में पाक कयो दुआ कर अल्लाह असांखे बि पाक करे असांजा गुनाह माफ़ करे शेर याद अची वियो आमीन तुंहिंजी बि ज़ोर थी वई तो बिस्मिल्लाह दुआ या इस यहाँ से कभी हमने किनारा न किया पर तूने दिल आज़ुर्दा हमारा न किया हमने तो जहन्नम की बहुत की तजवीज़ लेकिन मौला तेरी रहमत ने गवारा न किया सतरु कर सतार उघाड़ी आहिया ढक जे ढकण हार देई पांद पनाह जो जी वडल वडो ई आहे म तुंहिंजो आसरो धोबीअ जिया धोई मूंखे ए बन खां आजो भाता बरोदन ते पणो भला हो जो बोड बरो चवे ही कई वनकार में सुभान अल्लाह हुजूर के तो याद ॾियारे भिटाई से हुते जो भाई तो हिकु मां वेठो हा गुनाहगारनि जो कि हो जो बोड बरो चवे ही कई वनकार में सोई पार जो हो त मुठीअ मूं माज़ूर सां वॾा वण वणकार जाज ते नांग सुझन नीला उते अब्दुल लतीफ़ चए कया हे किलिन हेॾा आशिक अब्दुल लतीफ़ चए जिते कुड़म न कबीला उते रहबर रस जाए राह में आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अल्लाह से मुझे चवण तव्हांजो ॿुधण क़बूल फरमाए जिन दोस्तनि हे प्रोग्राम रखियो अल्लाह ताला उन्हनि खां राज़ी थिए जंहिं मरहूम जी फ़ीसाले सवाब जे लाइ प्रोग्राम रखियो वियो अल्लाह ताला उन खे माफ़ करे उन जी मग़फ़िरत फरमाए उन जा दर्जात बुलंद फरमाए महबूब मोहम्मद मुस्तफ़ा जी शफ़ाअत नसीब फरमाए अल्लाह ताला मुझे चवण तव्हांजो ॿुधण क़बूल फरमाए आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।